जय जोहार संगवारी, स्वागत हे आप सबके आज के मोर मिनी व्लॉग में। तो संगवारी हो, मोर पास आए आज दो ठो पार्सल। तो सबसे पहले ये टॉप बटन सेट। तो संगवारी, ये हरे व्हाइट कलर के, तो बहुत ज़्यादा अच्छा हे संगवारी, कपड़ा एकर फैब्रिक भी बहुत ज़्यादा अच्छा हे। अउ ये देखो आप मन ह टॉप ला, एला हमन शर्ट टाइप भी पहन सकथन, अंदर में टी शर्ट डाल के। अउ एकर सबसे ज़्यादा अच्छा मोला स्लीव लगिस संगवारी, बहुत ज़्यादा प्यारा हे। अउ एकर नीचे के देखो प्लाजो, प्लाजो भी बहुत ज़्यादा सुंदर हेबे। अउ एला अपन बर्थडे व्लॉग में पहने, तो ओला जाके आप मन देख सकथो संगवारी हो। अउ दूसरा हरे संगवारी हो कुर्ती सेट, पैंट कुर्ती दुपट्टा सेट, तो ओला देख सकथो आप मन ह। कुर्ती भी बहुत ज़्यादा सुंदर, लेकिन सबसे ज़्यादा एकर बेकार मोला लगिस हेबे, जो पीछे में डोर दे रहिस ना, वो बिल्कुल भी अच्छा नहीं लगिस संगवारी, ओकर जरूरत ही नहीं रहिस हेबे डोर के, तो ओला मैं निकलवा देंव। अउ पैंट ला देखो, पैंट भी एकदम अच्छा हे, सिंपल हे। अउ संगवारी, एमे आप मन ला बहुत सारा कलर मिल जाही, लेकिन मोला यही कलर अच्छा लगिस हे, काबर कि ये कलर के मोर पास कपड़ा नहीं हे तो। अउ संगवारी हो, सबसे अच्छा लगिस मोला एकर दुपट्टा हा, दुपट्टा बहुत ज़्यादा सुंदर हेबे संगवारी हो। तो लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब कर दो संगवारी हो।